jungle. न्यूज़ सैदाबाद डिप्टी कमिश्नर मटियारी गुलाम हैदर चांडियो ख़मीस जी शाम सईदाबाद लॻ ॻोठ पीरबख्श खोसो ॻोठाला बचाए खोसो ऐं कुली बिरादरी जे ॻोठनि में पहुची खोसा बिरादरी ऐं कुली बिरादरी जे ट्रैफिक हादसे में फोत थियल 11 पुरतनि जे वारसनि सां तहज़ियत कई। ज़िले इंतज़ामिया पारां 10,000 रुपया ॾिना, जॾहिं त सिंध हुकूमत पारां फोतुनि जे पोरनि लाइ 1-1 लख रुपयो ॾियण जो ऐलान कयो। वारसनि सां ॾुख वंडींदे डिप्टी कमिश्नर मटियारी चयो त ख़ौफ़नाक हादसे ते दिली ॾुख पहुतो आहे। इंसान जी जान जो को बि मुल्ह न आहे, पर तंहिं हूंदे बि ज़िले इंतज़ामिया तोड़े सिंध हुकूमत पारां ज़ख़्मी जे इलाज ऐं फोतुनि जे वारसनि जी माली सहायता कई वेंदी। हुन ॿुधायो त सिंध हुकूमत पारां हादसाती मौत वारे कानून तहत फोत थियलनि जे वारसनि खे सिंध बैंक ज़रिए 1-1 लख रुपया ॾिना वेंदा, जंहिं लाइ कानून घुर्जूं पूरियूं करण जो अमल शुरू थी चुको आहे। जुमे जी ॾींहुं मटियार ज़िले मुक़ररु कयल सिंध बैंक जे सुपरवाइज़र शाहनवाज़ काका फोथियलनि जे ॻोठ में पीरबख्श खोसो पहुची वारसनि खे मुआवज़े ॾियण लाइ कानूनी घुर्जूं पूरियूं करण जो अमल पुण शुरू करे छॾियो, जंहिं बैदि 1 खां 2 महीननि अंदरि वारसनि खे सिंध बैंक ज़रिए रक़म मिली वेंदी। डिप्टी कमिश्नर मटियारी गुलाम हैदर चांडियो सिहत खाते पुलिस अमलदारनि खे हिदायत कई त वारसनि खे जल्द खां जल्द मुआवज़े जी अदायगी लाइ कानूनी घुर्जूं पूरियूं करण में सिंध बैंक जे सुपरवाइज़र सां भरपूर तावन खे यकीनी बणायो वञे।